अब एक ठुठी बहारी, सियान बढ़िया पूजा पाठ करत हे। अउ सब तापत हे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हूं संजय अउ आप सबके स्वागत करत हूं संजय सीजी ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज हे जेठौनी के पावन परब अउ ये जेठौनी तिहार म हमन ह जेन गन्ना हे, खुसियार हे, एकर पूजा पाठ तो कर डरेन। अब रतिया के बेरा अउ पूजा करे के बाँचे हे, तो का पूजा करे के बाँचे हे, वीडियो में बने रहो तो आप मन देखू। अब पूरा मत करना वो। ये यहू पूरा बम्बर बार दे हे कौहा, जोर से बार दे हे। अब अभी भी तीन ठो ठूठी बहारी झेंझरी बाँचे छे। गुलाल हे, चौर हे, पानी हे, हूम जग सब देवत हे। अउ इहाँ सब आगी तापत हे, एकर से रोग मांदी हे, जेन ह दुरिहा भागथे। हाँ, अब हमर बड़े माँ बताही कि आज के दिन आज के दिन जेठौनी के दिन होलिका माता ह जनम धरथे। तेकर सेती जलाथन, हूम देथन, अगरबत्ती देथन, चौर छींटथन, गुलाल छींटथन, अउ जय करथन। सब का सुगर हल लेके जो भगवान सब लोग ऐसे कीजिए। बोलो होलिका माता की जय। आज के दिन मांग करते हैं गुलाल। अब पाहू कस नहीं रिता ते कहते झांपी, टुकना, सुपा। झांपी, टुकना, सुपा। का नंदा गिना। आ झिंझरी, टुकनी। आज के दिन भाई बारे थक थक जाना बेटा। बाहर काम में चला है। बांस के बाहर। प्लास्टिक के जमाए। हाँ, वो जमाना में बड़ था। प्लास्टिक के जमाना है। अउ झांपी। तो प्लास्टिक के कटाव आगे। प्लास्टिक के सुपा आगे, प्लास्टिक के घमेला आगे, सब आगे। तो ये देख खुशियार। 4 महीना चराए वो लक्ष्मी, अउ खाए दूध दही के बोरा। आगे दाई तोर दिन देवारी, फेर छूटा तोर निहोरा। आपो मन अपन गांव म कइसन ढंग के जेठौनी मानत हो, अउ आगी तापथो कि नहीं? अउ प्लास्टिक के सुपा, धमेला, चरिया जेन अब आगे, तेकर सेती बहुत कुछ नंदात हे। फिर भी अभी भी गांव मन में कुछ कुछ बचे हे, रखे हन, खास करके गांव मन में एक उपयोग कर। तो संगवारी हो, ए रिहिस हे हमर आज जेठौनी के जेन तिहार मानत हन, ओमा बढ़िया आगी तापत रहिन, होलिका माता के जेन आज के जाए जनम होथे, अउ लइका सियान सब जुर मिल के मानत हन ए दे डहार। आशा है आप ला हमर ए गांव गंवई के तिहार मनई जेन वीडियो है वह पसंद आइस होही। वीडियो पसंद आइस होही तो हमर वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर और चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।